सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, खेसारी लाल यादव के बहुत बड़ बयान सामने आइल बटे। जी हाँ, बहुत बड़ बयान सुने तो 2 मिनट खातिर वो लोग भी आश्चर्यचकित रहन के आखिर ऐसा का बयान का खेसारी लाल यादव कह डालले बने मार्केट में पब्लिक लोग खातिर। तो रुआ लोग के हम बता दी कि खेसारी लाल यादव के बहुप्रतीक्षित फिल्म जोना पर बैन लागे रहे बाबरी मस्जिद, ओकर नाम बदल के हम हैं हिंदुस्तानी मार्केट में आइल बटे। तो सारा लोग के दिग्भ्रमित हो रहा बटे कि आखिर ई फिल्म बाबरी मस्जिद से अलग तो नहीं है। तो खेसारी लाल लेक पर एगो बहुत बड़ बयान दिले बने, पब्लिक लोग से हाथ जोड़ के विनती कैले बने कि कहले बने कि ई फिल्म रुआ लोग हम है हिंदुस्तानी समझ के ना, एकरा के बाबरी मस्जिद समझ के सिनेमा हॉल में देखे जाई। काहे से कि एमे कोनो प्रकार के अंतर नहीं है, बस नाम के चेंजिंग बा, बाकी सारा कहानी क्लाइमेक्स भी सब सेम बटे। ये से रुआ लोग घबराई मत, एमे से कोनो चीज भी नहीं है हटावल गई। बात रहल विवादित सीन के, तो ओकरा के कन्वर्ट करके दोसर अंदाज में पेश कल गई बटे, लेकिन सीन के कोनो प्रकार के गड़बड़ी ये फिल्म में नहीं पैदा भइल। ये से रुआ लोग घबराई मत, चिंता मत करी। बहुत जल्द 15 अगस्त के शुभ अवसर पर रुआ लोग के दिल के जज्बात के अरमान पूरा होके वाला बटे। बहुत जल्द फिल्म हम हैं हिंदुस्तानी मार्केट में सिनेमा हॉल में लागे जा रहा बा। तो रुआ लोग भी इंतजार करी, काहे से कि गाना भी तो हमें सुपर डुपर हिट गौले बने खेसारी लाल यादव। तो रुआ लोग भी बिना फिल्म देखले कैसे रह सकतनी, इंतजार रुआ लोग के खत्म बहुत जल्द होके वाला बा। और खेसारी लाल यादव के फिल्म हम हैं हिंदुस्तानी के बाबरी मस्जिद के रूप में देखे के खेसारी लाल यादव पब्लिक से अपील कैले बने। तो रुआ लोग अपील स्वीकार करी और जब इनकर फिल्म आवता तो रुआ लोग ज़्यादा से ज़्यादा संख्या में सिनेमा हॉल में जाई। भोजपुरी के ताजा खबर वो लोग बीच ऐसे ले आओ। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई।